पता नहीं मतरिया के जन कहां चल गइल बिया आए आवत तक गोड़वा हाथ ना रंग देती तो दीदी जी औरी का कहिया जाके कर माई आइल बे त अपने माई औरी से बढ़िया करे छोटकी केने भाई गोड़ हाथ नहीं खेरंग का दीदी जी चलो रुन चल बैठी है बोरा पे बैठ जाए अरे है ना दया तना कोनो कीमती साड़ी नहीं की पहने आ का रे तू अपना माई के खाना पूछत रही तो तोर मैया कहत रहलिया कि अभी ना खाइबा आ देखो तनी के मार छिपा में निकाल गोबर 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 खाती है जी दीदी जी का कहता नहीं हम तो माई से अपना पूछनी है माई खाना खाई तुम कहती है कि हम ना खाई खाए में कौन लाज बा अपना बेटी के घरे आइल बानी बेटी घर बानी ओसे तो कोई ना दी तो न देवो खाए में निकाल के कौन लाज बढ़िए भूख लागल बा कब से बर्दाश्त क के रहब अपन निकाल के अपन ले जाता नहीं अपन खाए भूख कोई के आदले बर्दाश्त भइल बा काकी हम बर्दाश्त करब हम ना बर्दाश्त कबे से भूख लागल बढ़िए खा लेता नहीं अपन ओसे तो बेटी घर आइल में तक का कोई पूछे चाहे ना पूछे निकाल के खाए ना खाए में कौन लागल बढ़िए खाना करके का खइला हो माई खाना वो ऐसे ही छोड़ देला हरो याद ना पड़ला तोपे के याद ना पड़ला तोपे के ना तो तोप देले रहत काहे छोटिया तरह के खाना ना का देले हिया गोड़ हाथ रंगत रहलिए बैठल दुआरी पर कर जाए के मंदिर में उहे कहले कि मैं निकाल के खा ली तो ऐसे निकाल के छोटिया कह लिया हां छोटिए कहले या ना तो ओकरा ई ना स पड़ेला कि माई आइल बिया त माई के तनी खाना उना दे देही आ माई के कह देती है कि चूल्हा बिचा के माई काढ़ ले गन उहो छुदुरे बेटी बिया ता ई माई एगो तारा से हमरा बात कहे के रहे ओहनी हो कि जिगबा आइल हरो कुछ काम उम का बात त काले में तू आइल हरो के भाई के वो कहती है कि माई आवत है चौका पे आ गेल बिया कौन ऐसन काम बा काम इहे बड़वे जो बाबू होने का करे लो बताओ आइला है यहाँ सही घूमे के मन कैला तो चले हमरा के यहाँ जमीना में लइका बेचत तड़िए डिहावा पके त कहनी लइकिया तन की जना देही कहतो न बिया त का हमार छोट बेटी बिया त का हमार बेटी बेटा बराबर बिया गइले बाटे ओकरा के बेटी बेटा कोनो कोनो मानेला। माई के हो जाला सास परन बेटी में अटकल रहेला ओकरा के हमेशा बेटा नहीं माने ना त के बेचत उपेंद्र बेचत हम हां लइका बेचत बड़ा का अच्छा जाए तो खा ल खा के अपन हर हिसाब बैठ के कल के ये नु कहम जी हां तब का कुछ वही में से 2 पैसा लइकियों के दे दे हाँ एक आदमी पर ना टिकल रहे के चाहिए कि हमारा आजकल बेटे बता बेटे करी हथियार तैयार रहेला त केहू करेला ओही ना एक कहीं पर भरोसा करके हम ना रही ना लड़किया के देले रहन तबे न काल गुला लड़की आजकल ऐसा बा माई जान लू कि आजकल आदमी बेटा पर भरोसा करत बा ना जब सब धन दौलत लिख देता त बेटा थुथुकार देता कतन भाई त बेटी माई खातिर मरत रहतड़ी हम हो कि चाहे कोई हो बेटी माई के होलिया बेटा बाप के होलन जानलू यही से त बेचाता तका आधा आधा दुनो रे पैसा करम काहे अभी जमीन बेचे लगलू हो तू कॉमन तारा घर में विपत कला है आइल बाटे बेटी के जब बियाह शादी होके के भइल तब जमीन ना बेचे उहे तरहस के रखबू त आगे चल के ये लालची से तार बेटा करी ये मैं पीछवा वाला घरवा गिरल जाता है बेच के बना देवे के ओकरा के हां तब कमीनी अब कमाई है ना कमाई से घर नहीं कहां कमाई उतना कमाई के हाल जाने लगा तनी मनी कमाई बाहर जाई कमाई खातिर त मेहर फोन करबे त भागल भागल दौड़ दौड़ चल उनको मेहरानू लीलर ऊ छड़ी बड़ी तेज है देखनी छोटिया के बियाह में मंदिरवा में आई रही था ना तो कहां से कोनो काम घर के विकास आगे में है बढ़ी जा तनी तब ओकरा के पूजवा उजवा करवैले आई करवा के ओकरा बाद में जा तनी जा तू कुछ पुआ पूरी बना देबे के ठीक बा अब जानते बड़ के मुर्गा मछली बनबे ना करी त ये सब ना आदमी खई हन हां आ ज्यादा तो मुर्गा मछली आदमी खइयन त खाइल के हाई सब्जी भात खाइल जितना पेट भरी ना अब ई त बतिया बैबा करबा मगर देखा इतना सुबह सुबह हमनी घरे केहू ना खाला जितना तू सुबह सुबह खातड़ू भूख लग रहा त लेके बैठ गेला खाए खातिर चल ठीक बा खा ले और कुछ लेबे कहि त ले ली ह हमर लड़कियों के गोतिनिया बिया ना त चलत बिलैया मत झांकत खाइल नहीं हरतिया आतना भोरे भोरे त हमनी घरे केहू ना खा लगे से भोरे भोरे तू खाए लगले से ए माई हमर लड़कियों बिया ना त वैसने बिया ई ना करे ना कि हां माई के भूख लागल बा त काट के खाना में खिया दी तन की पता नहीं मतरिया के जन कहां चल गइल बिया आए आवत तक गोड़वा हाथ ना रंग देती तो दीदी जी औरी का कहिया जाके कर माई आइल बे त अपने माई औरी से बढ़िया करे छोटकी केने भाई गोड़ हाथ नहीं खेरंग का दीदी जी चलो रुन चल बैठी है बोरा पे बैठ जाए अरे है ना दया तना कोनो कीमती साड़ी नहीं की पहने आ का रे
तू अपना माई के खाना पूछत रही तो तोर मैया कहत रहलिया कि अभी ना खाइब आ देखो तनी के मार छिपा में निकाल निकाल गोबर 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 खाती है। जी दीदी जी का कहता नहीं, हम तो माई से अपना पूछा नहीं माई खाना खाई, तुम कहती है कि हम ना खाई। ये का है घर में है इतना परिवार आदमी बा, कम से कम पूछे जाचे के चाहिए नु आए के मान लो सोचे के चाहिए उहो के हम कहाँ आइल बनी, बेटी के ससुराल आइल बनी ही तई न तई में आइल बनी। ए दीदी जी रो सब हमारे माई के ना बोलब, हम माई के समझा देता नहीं। बे चुप रहा, ऐसे ना कोई जला कोई दनु के हितई में बैस रे माई बेजित हो जीबी, केहू गांव घर देखी त का कोई, मान लो हमनी के त घरे के आदमी बानी जाए कुछ ना कहम जा, अगल बगल देखी त का कही ए दीदी जी रो सबके तारा भूखे लागल बा त कोई देवे के चाहिए नु का हमरा भूख लागल बा, कार के आदमी दे दी त बड़ छोट काहे खाती बनावल बाटे। जाना तनी दीदी जब माई के खोजत रहनी कि कहां गई, ओकरा के खाना ना पूछ देती है, गोड़ हाथ ओकर रंग देती, पता नहीं अपना मन ही लाता कि निकाल के खा ले लसी। जादी मम्मी दीदी जी माई के मत बोलब ना तो ओकरा बुरा लग जाई, छोटे छोटे बात पर गुस्सा आ जाले। तारा माई के बोलत नहीं के लेकिन तारा के कहा था सिखा दिया। एक तो देखो हमनी के 10-5 बरिस बियाह कइला हो गइल, आज तक हमनी के महतारी बेटी के ससुराल कबो नहीं खिसाइल। पहला गलती तार माई कइले बे कि तारा ससुराल ए जे आइल बानी ना जानता नहीं माई काम से आइल बिया, ओकर जमीनिया बिचात रहे ना त हमरा से पूछे ई देखो कन्या ई त फोनो पर बात हो सकता, ई त छोटा मोटा मामूली से बात बा। महतारी कब पहुंचली स, मान लो घर में कोनो काम हो गइल, कोई मर गइल, बीमार बा तब आवेली से मजबूरी में, फोन पर बढ़िया से ना बात कर पावेला ना, यही से कहत ठीक बा बेटी चाहे बेटा, हमार छोटकी बेटी भी यही से हमरा से कोनो बात पूछेले दीदी जी। देखो एमे बाटल नहीं खे कि तू मत आइल बाड़ू ठीक बा, लेकिन हितई में आइल बाड़ू कैसे रहल जाला, केकरा संग कैसे बोलल जाला, बतियावल जाला, ई सब समझे के चाहिए। आ तू छिपा उठा के घरेलू लेखा काट के खा ल गप देना। अरे घर में आदमी बात तू हमरो ले कले रह, तू के बड़की बुचिया तनी भात द, हम ना काट के देती चाहे बड़की दीदी देती दीदी जी हैं पूजा करे भी नहीं खे जाए के ना कबे नु अड़हुल के फूल ले आप कहाँ ले पूजा करम, इनकर माई खातड़ी नु मैं घर आगन जुठा नु कटाओ गइल, कहे के हम तो देखनी है, हमें से कोई से ना कहनी हम त देखबे कनी खा के छिपा देवत रही। ताकि के कहला है अपना माई के माना कइले रही कि हां रे माई हमनी करे के पूजा देवता पितर के हो जाला, बूढ़ पुरानिया हो गइली तो उनको भूख बर्दाश्त नहीं करे के चाहिए। कहती कि जमीन बेचवा खातिर आइल बिया, हमरा से पूछे खातिर ए दीदी सुनी, वो खाए आइल बिया कि जमीन बेचे ना दीदी पहले हमार बात सुनी। जमीने बेचात रहे त माई आइल बिया, हमरा से पूछाई खातिर। अच्छा जमीन बेचात रहे फोन पर बात नहीं के हो सकत, काहे बोलता नहीं जे दीदी जी के भर पेट जी खाना ना मिलेला, हमनी के इतना गरीब बानी जे कोई जे भर पेट खाना ना मिलेला। अमीरे लोग रहेला ओकर घर में पेट ना भरेला तो उ कमाना काम के अमीर है, गरीब है कोई बा ओकर हाड़ी ऐसन पेट फेकले। सही बात बाटे, तब का जय दिन बोल ली जा, आज हमर माई ऐसे कर देले बिया तब न बोलता नहीं जरा त एक कनिया तार माई कोनो लइका नहीं की के तरह क लेले बाड़ी, उहो बेटी दामाद वाला बेटी पतो वाला बाड़ी, उनको समझे के चाहिए कि बेटी के घर में आके का करत नहीं हम आनी यही तो बहुत याम फुलाइए गइल है, उ दामादो न परिछ लेले बाड़ी हो लइका बाड़ी दूध पियत लइका, जौन लइका के कहल जाला, जौन दूध पियला से लइका ओकरा कहल जाला हैं। माई के समझा देता नहीं, समझाइबो का महतारी के तारा समझावे के चाहिए, महतारी के तू ही जातो समझावे खातिर बताव। ये कोनिया तार भौजैया जी के खाना खाना त हमाई के ना देबेली का हो दीदी जी माई के खाना सब कोई पूछेला, अच्छा से हमरे से नहीं किन कहत के उ काम से आए रहलिए पूछे हमारा से एगो खातिर। बात कहले भाई दूगो बात, मगर हम कहम ना जहिया हमारा तहारा में तू मैं हो ओही दिन हम कही ना दीदी का बात बाजी, ऐसन केन बात कह देला हमारा के सुनाई। केहू चीनी पुगलाइयो दी त बात ना कह। अच्छा इनकर भगालका वाला बतिया का कहत रही। ए दीदी जी का कहता अच्छा। नहीं ना ना ई सब जी, हम कहिए भाग रहे उ कुआरे में के बात होता है, कुआरे में के कुंवार में ई सब ना हमरा घरे के रीति रिवाज ई सब नहीं के तार माँ ये कहत रही चाहे नई खे मगर तू भागल हो कबू त तार दिल जानत होई ढेरू गिरोले रही। हां हाँ ठीक है कह देनी दीदी जी हमरा घर में ई तो सब हमने ना देवर बबुआ होला। के धोखा देले बा, लेकिन हमने के सोचा नहीं जानू कि अब तो टिकवा के आ गलो तो घर में के इज्जत घरे में रही सब का बात खा देरे के के बाका बोला बोले के मगर देखाई गरम माई न छटोरी ने बाई खाए पिए में आगा बाई, मगर दिल के बेचारी बहुत महतारी साफ बिया। हां मैं बात बता देली है। तू पकड़ाई ना रहू रहर में दीदी जी कसम से कहते अपन माई की रिया कि ई सब हमनी के आदत नहीं के सुने में त आई ना हमरा से जा कोने ना तो बहुत चीज सुन ले बुझा। माई कहो चाहे तू पकड़ाई रहू कि ना पकड़ाई रहू, खाली हमरा से ई बताओ। ए दीदी जी सुन ले बनी कि किराना दुकान वाला के ओकर बाप के रखले रहू आ सेतिया में देत रहे सब मसाला तू नहीं जाने के का ई तो बात हम जानते नहीं की।
हाँ तो कहाँ सामने के जान गुंजा जान जाके अब तार अभी हम नैहर के बात हमनी के कहां से जानम अभी जी हम अपने माई से पूछा था नहीं। जान आया पूछिए का करबू का जी दीदी आई नहीं ये दीदी बड़ खिलाड़ बिया मोतरियो खिलाड़ बिया ई तो हमनी के बना के करा के कहनी जा बना बोला नहीं जा जननी एकर मैया दिल के साफ बिया। हाँ एकरा से कल बतियावत रहे ना। अरे नैहर के बात एको नहीं खीना कहले ससुरा ने तो ई का कहतई कि ना हम कह के कहले बानी तो ई का कहतई चल ठीक है भाई ई सब ना कहा जाला ना। हाँ मैं कोने वो तने पर पकड़ लेनी कि नैहर के केतना खिलाड़ बिया। हाँ हम जान गए मैं से दुगो बात कह देनी कि तोहरो बारे में तो शिकायत करबे करेले कि माई होइसन या होइसन हिया तब ओतने पर पोले में पूरा खोल देले ये महतरिया बताओ तारी के खियई भुसारा नैहर के कर गुण गा दी अभी तो चटोरिन बिया। पहले बात सुनी हमार अभी तो सब्जी भात खात तो हेता ना बात बतली आ जहिया मुर्गा लेग पीस खियावे लागल जी तो मैं बतियो उगुल दी खियाइम जी खसी के मीट मंगा के अपने घर में सुता के सब चीज पोल खोले के भाई कतना नैहर के धोवल बाड़ी आई ना ओकर मम्मी के बात के रिकॉर्डिंग रख ले बनी आई सुनाओ तनी घर में चल चल आई ना, आई ना, मेन सुनाओ बात तनी, हम आई। सुनिए ले बानी बड़ी झगड़ा लड़ाई में कहत रही हमारा ऐसा दूध के धोवल के बात अब हम कहम कि हमारा ऐसा गंगिया जी में डुबकी लगावल के बाटे। गौवा से हमारा बेटिया के ससुरवा कितना आयल बन तो खूब भूख लागत खूब सनहैले खातन खा के कितना ही आनंद मिलल हमारा। रोया रोया जुड़ाव खा लेनी त। काहे रे बुचिए काहे रोती का पहले रे अरे मत रे तू का कहले वाली रे अंजनी से हैं का कुछ कहत का रही जा का कहलिए सही सही बताइए ना तो बाबूजी के फोन लगा के अभी हम कह दो और भैया जी अरे के बुचिए हम पूछू नहीं कि कहले रे दादा हमरा का सही फसाई बुसन का रे जब तू कहले ना रहती तो एगो में दूगो कैसे हमरा के जोड़ के कहतिन जा। तू ही पहले बताओ कि हम कहिए किराना के दुकान पर ले हम सामान लिया उतरे ओकरा से फंस रही। आई हो दादा दीदी अरे ए, हमरा के कहती जा फसावे कि के तू फंस पेड़ा रहो। हम बचिया पूछो नहीं कि कहले भला अपने बेटी के माइल बनी ए जा घर उजारे खातिर है कि हम कहबी कुल रे बताऊ ते ही लेकिन मैं तोरे पे एक भरोसा हमरा ना रहे कि तू ऐसे ऐसे कहबी तोरे के त लगा के कहतिन जे कि तार माई जब कहतनी त हमनी के कहीं न कहब जी। तोर बता माई तू, कहत हम कहिया अपन ढेर पेट गिरवैले हई हाँ, का? कबो से फिर पेट हां तीनों पेट के का कहत रहली जा शादी से पहले हमनी के कुल जानत तो रही जा। तू ही बता हमनी के घर से बाहर ना निकलत रही जा स्कूल जात रही जा त घर में ले बाहर फिर ना निकलत रही जा। अरे पगली हमें जगी आइल बानी हौ आई रे तोर गोतिनिया खात रहे खोय का देख के हमर बुझला एगो में दूगो लगावतिया कि कसौ मैवा के करे जले भगा दे तरने के बुझात रे तू और रोवत है तू हम कुछ ना कहले हम कहने के हम बुचिया कहले कि जो माई निकाल के खा ली तू काहे ना हमरा से खाना मांग लिया काहे अपने मन से खाना काट के खा ले लिया। भूख लग रहे तो बुचिया खा काहे हम तोरा से ना पूछत रही कि हम आई देही खाना ते तू काहे ना हमरा से ले लिया। अरे तो मत करी ना ना तू भूख शिकायत करवाए खातिर डाले एगो में दूगो जोड़ खातिर ज्यादा चुप रह तुम्हारी इज्जत मत उछल ठीक नु माई। हम अभी कह भैया मेरी फोन करके बुलाओ तनी तू चल जाई जी से मैं घर मत उजाड़ मैं ठीक बजाय तो रोजान हम चल जाई तू टेंशन मत कर जब हम आइले बानी जब हम विपते बानी तो हम घरे चल जाए हम खाता नहीं तोरा घरे आके भेजे ढेर खाई के माई बात नहीं के बाले कि तू की हमरा के छोड़ दिया जते के राखी तू रख भी कैसे छोड़ दिया जा कैसे का है का सबूत ले छोड़ी हन जा का सबूत तू कहत अली बतिया तू सुनत नहीं कि जा कहतन जे किस नैयर में ढेर पेट गिरवैले बिया लेकिन संगे भागल बिया हम ई सब के हाल पहले जानते नहीं रहते कैसे ही सब हो गई उतरा के सब झूठो सचो के फसावल जात रे भले बात मान चाहे मत मान जानलिस ना कि गोतिया दे दिन के करा के हरे एगो बात कही माई गोतिनी सास ससुर हमारा ऐसा कोई नहीं के कि हमरा के झूठो को अछरंग लगा सकेला जब से तू ना कहले हो कभी तब तोरा विश्वास बनो कि नहीं माँ ये सब बात कह देली ठीक है मान के चल के हम आई रही थे एकरा से पहले बा कोई हमरा के कुछ ना कहत रहे तोरा आइते ही काहे सब कोई हमरा के सब कोई बोले लागल हैं माई हम तो कहब ना कि तोर के भैया के बुलाओ तनी तू चल जो ठीक बा हम चल जाए देता नहीं भैया मेरी बुला देता नहीं जब हम कह दी ना हां जो कह दे तोरा विश्वास नहीं के तो बुलाऊ हम चल का करब नहीं आई तो हम चल जाई कह त मैं ही घरी चल जाता नहीं अपन कपड़ा लत्ता पैक कर ले
बताओ हम का सोचले रही कि जाए जब माई आवती है तो 10 दिन रही घूमी फिरी जाए चल जाई। तू आके हमारे घोड़ फोरत आली, तू झूठो का हमरा के आके अच्छा रंग लगावत आली। देख बुचिया, हम जाए के तो चल जाई, लेकिन तोर गोतनी पर विश्वास तू इतना करत ना, आ जे हमारा का छरंग लगैले बा त समझ के वहां जी के नोच के आकी बा के उतार के त हम जाई। का करल चाहत आली आई के घरवा में नहीं की रहल चाहत हमरा के। हम उतारिए के त जाई, हम ऐसे चुपचाप लगा न सकिला। हम बताबो हम कुछ नहीं कहले तन हमरा के फसावल जाता कि भीड़ पेटे कर लाई कि ऐसे ऐसे कहते गिरले। मैं बताओ तो बोले ना रहती तो जनी ना कहतीन जा। हम जात ठीक बा, हम अभी तोरा गोतनी ले पूछ के दम दम प्लीज जनी से अन जनी से कुछ मत कर। ठीक बा जान गइलू हम जात नहीं। मैं हाँ, ना, मत मत कर। हमारा के तू धर मत, पूछ के हम रहब। बताओ माई के समझैलो पर नहीं के समझ, जब अपन माई नहीं के समझे त हमर गोतनी ननद काहे समझियन जा। ई पक्का कुछ कहलै तबे कहत है ना, त हमर गोतनी सास ननद ऐसा ना है जा। बताई का अपना सास के संस्कार दे रे बनी टिकर बबुआ जी, कहे में त लाजे है लागता, कहब के हमरा सास के बारे में वैसे कहतड़ी जा भौजी ओरी। तो हम माने का करी बने बताओ तो तू है। बे लो जनियन एक छिपा लेके खाइयो ले लिया बेटी के और मार मैं जोन रहे बाकी कुआर पर जोन कइले रहे करम मैं कह के धइयो देली। माई के केन कोसरी सास आइल गेला त रुकी जी दरिया में ढील जी दारी में छी। हे भगवान का ढील बा ए मोय ए तारा की जो केकरा भी कोई रही जी, केकरा भी कोई रही। अरे भाई तो तू एक बतिया के देसी कर लो। बे चुप रही, मैंने एक बतिया के तू करता नहीं कोई ससुर पर है के मन नहीं केनु राउर तोरे रह मन करो ये करम रख हमरा ना है। ये वैसे तो खचड़ी सास से गुआरी के दिमाग हम गरम हो जाता। कोई ले जाए जयन जी के ये देख माई के कहे जाई बे कैसे कर देते हैं का करी मैंने का करी हाथ में खाना बन रहा है उनकर माई रवना नहीं नो लगी हम नानी से का हो रे का हो नानी से मेरा रुआनी भौजाई अनि राउर मेरा रु ना अनि जैसे मन करता वैसे ही बोला तनी भौजाई करे कह से मेहर करे कैसे भौजाई करे कह देव जी तारा की जे को कोई बैठ निंदुआइल बने पियले बने गाजा हम जाना तनी गाजा फिर बनी हाँ। गाजा पीना नहीं तनी मने हनी गंजा ना पीना तो जाकर तूहे भौजी तोरा कुछ कहे बने तूहे कह कम से कम ऐसे भागो ओ लइकिया देखो आए तू का कहतड़ू हो हमर लइकिया से का कहो तनी हैं जोन कहले मन तो ने नु खाई और का खाई और रोवतिया आया के मुंह एकदम रो के बुझाता कि सुसुक के असई लाल कइले बिया असई। तो हमनी के का करे जे हमनी के का कइले बनी जा हमनी कौन काम बाटे जी देखा झूठ सच के झगड़ा नत लगावा जे हम कह देखी हमारे घर में आके हमारे घर में अणिची मत हमनी संगवा ठीक बा ए मम्मी नहीं जी नहीं यार जब ई सुन सुन मतलब सुन ए रोमा खइले बनी तब सब लोग कहते खइले बनी खइले बनी का खइले बनी राज खइले बनी ना धिया खाली भागो रहे वो के बारे में कहले धियावा भागा रे खाली ओ के बारे में बतावा लइकी रो रो के आंख लेके एकदम लाल लाल कइले बिया इकुल झगड़ा लगावल जाला झगड़ा के बात भाई जा चखले धके हुर लेता लोग कहता लोग झगड़ा के बात बा मैं जब रउआ कह देले बनी रउरा शरम लाज हइए ने के तो हमनी के कौन लाज के बात बा जी लाज तो प्याज में होखेला एमे लाज का बा जे जैसन करेला वैसन गुण गावाला का जी तब का एमे डेराए के कवाने बात बाटे उती घर त माई हमरो से कहला हड़ी कि छोटिया रहरी में पकड़ाई रहे आ ढेर गिरावैले रहे कह के रहे कैसे कैसे बियाह भइली का बते छिनरी हमर बेटी हिया तब हम चुप हो गइल जानते कि जानते नहीं कि जामर के रोवा के जूठा पतल खाए के मिलल बा जूठा पतल मिलल बा बोल देलाई कह देलाई ना त जब कहले है ना त कहा बोल कैसे झूठ बोला ताड़ू सास आदमी नहीं खन तबे घर से घर कइले बाड़ू आके जी बतावा एगो बात कहनी ना बुझाता कि लेके मारे अलगामन पके कौन काम बा जी कौन काम बा कहला के काहे करथिन जे रौर बेटिया छुटी ना रोवा से रोवा ओकर तो हमनी का चुप चुप हो गनी जा हमर गोतिया ना ऐसा कइले रहतू तो हमनी का मैं गांव जनवा देता सा हां अजी तनी से हमरा कट्टी करे का सास बेलो जाई रहे हमरा के कवल लुको कइले एकरा माई के ना तहर माई के कौवा से लुको लुको नहीं खिंजा कइले तहर माई ये कइले बड़िया के अभी कहत है जिगवा की रखले ना रहे छोटिया एमे कहे वाला कौन बात बाटे तो छोटिया रखले रहे अब तो आदमी अपना लेलन अब बात मत कह तू तो कहत ले कि हम कुछ नहीं की कहले तो दीदी जी के सामने पूछा नहीं की कहले तो अरे तो जान दे रे एक बार रोहरी में पकड़ाई ना रही से बिया होके ए महाराज का रौरा चिकले बे रौरा है ई का तू सब अपना बेटी के तोप लगावे तो और उघार करत अड़ी देख लो तेरा समझ में नहीं खात रे
ई समझियन कहाँ से खाए के आगे तो कुछो कर लिया कुछो कह जब कुछ कहे कनिया तार माँ तारी पेट के जरल बाड़ी एकदम से। और मैं तो ठीक नहीं की करता कि हमारे ससुर में ये सब कहता ली तू तो पकड़ाई रही चाचा जी के साथ है देखले रही तू लाज शर्म साहब घोर के पिघल बन जाए खा एकदम है देख मैं ठीक नहीं की कर ठीक नु बेटी अच्छा ई ट्रेनिंग चलत रहे माई बेटी के नई घर में ना माई देखत रहे बेटी के बेटी के देखत रहे मातारी। ज्यादा हमारा घर के इज्जत के धजिए मत जा हम कहां गुल में अब तो लाज लगता माई आ तू तो माने हमारे देवरा के जूठा पतल देले रही खाए के जूठा। चाचा चाची मेरी जात ना रहो आहो चाची अभी बाड़ी के भाग गइल बा कि चाचा तार माई पे बावन ना भी बनो हमारा ना कहे के चाह अरे मैं तो हमारे घर में से निकल जाओ पहुंचा दीजिए एकरा के हम कह के बड़ी बड़ा गलती कर देले बानी। ए माई जो जाई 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 माई त तोर छोटिया बड़ी बढ़िया बिया रे राह रास्ता बताओ सुने ने ए आज बाद ये आवे के नहीं के समझ जाई तू रे माई के गोल लागो तो माई ले भइल तू कही हां चल कैसे गांव घर में हल्ला बे चुप रहा चला पर रहा तू हूं बहुत हमनी बिहा करत रहू हमरा से दूध के धोल के बाटे देख माइयो छीना तू हूं छीना सुनवा दे सब रो सब कथि पूरा हो गेलो है हमर मर्दनी रो तो समझी माई जब वैसन कइले बे तक का करी हमरा कुछ तो जब तो माई सब तो तू ऐसे कोई लोग बे है हमने की कइले जी अरे जे कही का मन को तक खराब कर दे रखे है चल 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 चल